बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र म अवैध उत्खनन जोरों म हे। लगातार उत्खनन कर शासन ल लाखों के नुकसान पहुंचाए जावत हे। दरअसल क्षेत्र म कई जगह अवैध उत्खनन जोरों म चलत हे। मस्तूरी के ग्राम खैरा म कुछ माफिया मन कति ले शासकीय जगह म अवैध उत्खनन करे जावत हे। उत्खनन अइसे के हाईटेंशन टावर के बेस ल घलो खोद दिए गए हे, जिहां कभू भी बड़े दुर्घटना हो सकत हे अउ तालाब म नहइया ग्रामीण जेकर चपेट म आ सकत हे। बताए जावत हे कि मस्तूरी म कुछ दिन पहिली दर्जन पत्थर खदान ल फ्लाई एश ले पाटे गए हे, जेला तोपे बर अब मिट्टी के अवैध उत्खनन करके दूसर जगह ल गड्ढा करे जावत हे। उहें, एक कति राज्य सरकार जल स्रोत ल बनाए बर कई महत्वपूर्ण कार्य करत हे, उहें दूसर कति कमीशन के खेल म दर्जनों जल स्रोत ल पाटे जावत हे। ये क्षेत्र म पहिली ले ही पेयजल स्रोत के बड़े समस्या रहिथे। स्थानीय अधिकारी अउ माइनिंग अधिकारी मन के लापरवाही के वजह ले ये माफिया मन के हौसला बुलंद हे। अंधाधुंध अवैध उत्खनन कर भारी मात्रा म शासन ल राजस्व के भारी नुकसान पहुंचावत हे। देखिए, आपके माध्यम से मामला मेरे संज्ञान में आया है, जो पास के गांव का है। इसमें मैं कल ही दल को भेजता हूँ, क्या वस्तु स्थिति जानकारी लेता हूँ। अवैध उत्खनन है तो कार्रवाई करेंगे। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।